नैन कटोरे, काजल डोरे, मैं तो तन मन वार गया। ओहो, ल्या मन्नै पकड़ा दे, लाग्गै घणी ए दुखी हो रही है। दुखी तो साची हो रही हूँ, बता कितनी दूर तै लेके आई हूँ पाणी। तो एक बात बता, जे तेरे पे यो नहीं चालै थी, तो एक टोकणी के थोड़ी थी, एक चक्कर और हो जांदा। ते एक में के सधै है, पीण का भी बाहर तै ल्याओ, बर्तन का भी बाहर तै ल्याणा पड़ै है, पाणी चढ़दा है कोनी अपणे। ये मेरा सारे देश का रेता उरै नै उड़ उड़ के आ, रोज वारी। माँ। हाँ। अरे आंग ला री, दो रोटी ना सेक दे। हाँ, रोटी सेक कोन राखी? किमे ना सेक राख्या, ना दूध गरम कर राख्या, अर दही भी ना पड़ी। हाँ, चाले कर दी इस बहू नै, तड़कै की हांडै है धक्के खांदी। करया के है उसनै, जो रोटी नी पोई है तो? करण करण नै के है, तड़की ले है पाणी का बहाना अर ठा कै टोकणी चली जा, ओड़ै लुगाइयां में बैठ कै बात मारै है, घंटा घंटा ना आती घर नै। के करूं, कही तो थी उस मिस्त्री तै, म्हारै देख जा इस मोटर नै, किमे गड़बड़ सड़बड़ तो मेट दे भाई। देख जा, देख जा तो काम कोन चालै, या मोटर छोटी है, लोगां कै बड़ी बड़ी मोटर है, सारा पाणी ठा ले हैं, अपणे ती पहुंचदा कोनी, या मोटर के करेगी, मोटर बदलवा दे। इब सारा दिन कॉलेज में भूखी, और किमे खा लिए फिर आज आज। के हो गया? के खा ल्यूं? के हो गया भाई? तड़के की रोटी ना बणा राखी घर नै। तो दो रोटी तू सेक ले ओए, किमे जोर आवै था? अच्छा, सवेरे उठ कै मैं तैयार भी हो लूं और रोटी भी सेक लूं। तै के करै थी सवेर की? जो नहाई है ना, नहा धो के तैयार हो रही है, वो मेरी बदौलत हो रही होगी तू। मैं पाणी ले आई हूँ जद नहाई है, घर नै पाणी भी था। माँ। हाँ, क्यां तै पाणी कोन था? नलके आए थे, ड्राम भर राख्या। हाँ, बेरा नी के भर राख्या, एक बार जाके देखिए। क्यां तै? मोटर नै पाणी ठाया भी है जो ड्राम भरेगा? ई बंद करी है, ई पाणी छोड़या है टूंटी नै। कोई बात कोनी, फेर पाछै तै भर लिए होंगे, ड्राम भी काम में आवैगा। बेबे, मेरी बात सुण, देख इब तो तू भी किमे करणे जोगी हो रही है। एक आधी रोटी तो एक आधी बार आंट भीड़ में सेक ए लिया करै हैं, उस तै तो किमे नी टेम लगदा। अरे भाई, माँ बेटी रोटी पो ल्यांगे, तो इसका के बणेगा? तो ठाली थोड़ी बैठी हूँ माँ, मैं भी पीण का ले आई हूँ, एक बाल्टी और भर के ले आई हूँ, मखा काम आ जाएगी बर्तन नै। तन्नै 2 घंटे हो गए, हैं? तो कुएं पर और भी लुगाई आवैं पीण का पाणी लेण ती। 2 घंटे हो गए, मैं के उड़ै बातें लाग रही थी। रासा बण गया भाई, छोटी सी बात की रामायण बणाण लाग रहे हैं। इस टोकणी तार ले। तारूं तो जद की ना, जद कोई आगे तै बाहरणा छोड़ेगा। राह में तो अड़कन खड़े हो गए, इतनी वार खड़ी हो गई, जिद्दी बांधण लाग रही है ना, इतनी वार में तो दो रोटी भी सेक ले ओए, पर अगर हो ले। भाई, बात सुण ले, अगर मैं घर के काम धाम में लाग गई ना, तो मैं पेपरां में फेल हो जाऊंगी, फिर मेरे तै ना कहिए कि यो के कर दिया। ठीक है सै भाई, घर के काम धाम करण लागी ना, तो पढ़ाई कोनी हो, पढ़ण आळा का तो सिर्फ पढ़ाई में ध्यान होगा। ठीक सै तो भाई माँ, कह दूंगा मैं, आगे तै ध्यान रख लेगी। बेबे, इब के करेगी तू, किमे ओड़ै खा पी लिए। भाई, इब तो खाऊंगी, अर जाण लाग रही हूँ मैं, लेट होण लाग रही हूँ, बेफालतू में टाइम खराब करवा दिया। के खा लेगी, हैं? वो ओड़ै बर्गर और वो खावेगी, पेट में दर्द हो जाएगा। घर की रोटियां बरगी रीस कोनी। और आज की के नई बात है, तू इसनै कह कोन सकदा, पहली रोटी टुक्कै बणा के फेर पाणी नै लिकड़्या कर, ओड़ै लावै या बात लुगाइयां गेल्या। कुण बात मारा सर, किसनै टेम साज गमै, लेकिन थारा तो ना दिमाग खराब हो रहा है, बिना बात की लड़ाई झगड़े चाहिए तुमनै। मैं न्यू कहूँ छोरे, तू इतनी मेर ना लेवै। मेर कोनी लेंदा, की बात कहूँ, बेचारी दुखी हो रही है, के है यार? बाल्टी लेके आया हूँ। पाणी, हैं? सवेरे उठी तो कोनी, टूंटी तो आके जा ली थी, नाळ आळा पाणी भी मन्नै ठुआ के भरवा दिया इब टूंटी पे। ठीक सै, तो कोई बात ना, अच्छा काम करया माँ तन्नै भी। माँ अच्छा कड़ै करै है, अच्छा तो तेरी लुगाई ए करै है। हट के सीमण मारणी पड़ेगी, सारी उधड़गी आग लाणी। क्यूकर के मशीन भी मोटी मोटी मार राखी, तड़कै करूँ। ला माँ, धर दे बैग नै। हाँ। यो के है? 4-5 महीने ही कहो था रे, तोळा आ गया तू तो। फिर के करूँ ओड़ै जाके? अर ना रहण का कोई फायदा, सारे काम बिगड़न लाग रहे हैं। इसा के हो गया? किमे बात भी हुई होगी? बात होण में भी कसर रह रही है। ये घर में बैठे मनहूस है, कितना ही शुभ काम करण खातर लिकड़ ल्यो, इनका थोबड़ा दिख ज्या ना, को भगवान भी उस काम नै नहीं बणा सकदा। भाई के करां, देखा, सारे दिन फोन कान कै लगाए राखै अर कड़ै इसकी माँ धोरै सिखाए जाए सारा दिन उल्टी सीधी। ये कुकर फरड़का मार के भाई न्यू भी पूछ्या, तू गया था, क्यां तै आ गया, अर पूछे थी क्यों? इसे का तो करया धरया है इनका तो सारा। घी और गल्या है। हैं? अब काम बिगड़ गए इनके। अरे ठीक सै, तू आ गया तो उस तेरे मामा धोरै फोन कर ले, उसनै तो कोनी करया, उस छोरी के रिश्ता खातर आवे थे, दिखां बात बणे जा तो। मेरा हो रहा पहले दिमाग खराब, मेरे खुद के काम तो बणदे कोनी। आया हूँ आंदी है, इब रिश्ते अर फलाणा अर धकड़ा, बेरा नी के के कहण लाग गे। फेर या छोरी ब्याहणी कोनी के? इसके हाण की सारी ब्याह दी, हैं? घरां बैठी रहवेगी। एक मन्नै मन्नै सोच सै और किसे नै नी। एक वो है, चाहे तो घरां बड़े नी, बड़ेगा तो किमे सुणे नी। ले, यो आ गया। लुगाई। इतनी घरां था माँ, चाचा नै बोल मार लिया, तू उड़ै चल्या गया। फेर घरां था तो सुणे, किमे करे, हैं? हाँ भाई, तन्नै कुकरा है, तू तो इस तरह हो रहा हो ना, जणो कुओं में तै खोद काढ़्या हो। आगे आगे है ना, इसा काम हो जाएगा, वो कुओं में दाबणा पड़ूंगा। इसा के बात होगी मेरे रे, देखिए। अरे किमे नहाण धोण नै किमे अगले का जगह ठिकाणा था के नहीं, कुआं बैग ठा के चल्या गया तू। जा लिया रे, घर के है ना, ग्रह नक्षत्र इतनी भूंडी ढाल बिगड़ रहे हैं, सारे काम बणदे बणदे बिगड़े हैं। अरे के घण के मण, मन्नै तो बेरा कोनी, अपणे घर में तो भोई बढ़ रही है, यो घर तो इब सुधरे ए कोनी, सारे काम ओले पोले होंदे जाण लाग रहे हैं। किमे ओले पोले कोनी होंदे, न्यू कहा करें, थोड़ा समय का उलट फेर होया करे, वो समय जिद घूम जाएगा ना, तो अपने भी सारे काम बन जाएंगे। यो के मानेगा किसे की? यो क्यों माने था? ये तो उसकी पैड़ां में पैड़ धरे, उसकी बोली बोले, वा इसके भीतर बोले। नहीं, तू घर आ रहा है, कम तै कम फोन तो मिला के दे दिया कर माँ नै। किसके धोरै मिलाणा है? तेरे मामा धोरै मिलाणा है। हो ली मेरी बात। और के तेरा बाबू धोरै मिलावेगा, वो बैठा आराम पे। जाऊंगा इब दोपहर पाछै। जावेगा। देख आवांगे, छोरा है तो देख के आणा है। मैं कहूँ था फोटो फाटो भिजवा दे, अगले नै कह दे, पहलां वो आ जाएंगे, फेर जा आवांगे। हाँ भाई, ताम ही जा आओ पहलां। या उरा मेरे कान खावै सै। तो एक काम कर ले, तू आए गया, मामा और तू मोटरसाइकिल पे चले जाइयो। ओ भाई, मेरे बस की कोनी, दिमाग खराब हो रहा है पहले बतेरा। मैं रात नै तो पाणी लाऊंगा, फिर उड़ै जाऊंगा। पाणी पे मैं चाल पड़ूंगा तेरे गैल। ठीक सै तो फिर। वा के कहण लाग रही है? के बेरा भी, तेरे ऊपर सै, फोन पे बतलावै है। ऊपर बैठी है, आपकी माँ गेला बतलावै है। रोटी राटी बणा रखी सै कोनी? चाल रे, बणा राखी होंगी, घालूंगी। और राखी होंगी, के मतलब वो है? और बणा राखी होंगी, के बेरा नेपकी बणा कर नहीं होंगी तो बणा दूंगी। ला यो धरया तेरा। फिर सेक देगी तो रोटी, जे नहीं पो रखी होंगी तो। ये परोंठे पो देगी, रोए जब हमारी ये पोंदी इसका। फोन कटा तो बनाओ ना रोटी टुक्का। फिर माँ कोई आण देगा जब तो आऊंगी मैं। दवाई दुवाई ले ले डॉक्टर पे। ठीक सै। हाँ, टाइम पे ले लिए, फिर करूंगी। के कहवै है? कहवै थी के, तन्नै के बेरा कोनी। कै दिन तै लग रही हूँ कहण के मेरी माँ बीमार हो रही है, मेरी माँ बीमार हो रही है। जे किसे नै भी खैर खबर ली हो, अक म्हारी बात करवा देवै। मौका ए कड़ै है, मेरे ती सुणाण ती मौका है, यो थोड़ी है। तो यार एक बात बता दे तू, इब ओड़ै भी तो सही परिवार है, वो संभाल लेंगे, सारी जिम्मेवारी कुकर संभालेगा एक आदमी? सारी क्या, मैं कै एक बार भेज ली, कितना टाइम हो गया अपने घरां गए। किसे बालक का जी कोनी करदा, उसके माँ बाबू बीमार हो तो जाके नै फेट आवै, कल नै वा मरगी जब भी तो भेजोगे रोण ताईं। रमड़ी तो शुभ बोल लिया कर। शुभ बोल लिया कर। मेरे खातर कोई बोले शुभ इस घर में, हैं? तेरी माँ तो बोले बोले करती, आज वो तेरा भाई आया, मनहूस लोग रहवै हैं, काम ना बणे, इस तरह की बात मेरे समझ में ना आती, किस पे बोली मारे हैं वे। तो हम एक काम कर लो, डंडके ठा लो आपस में, और जोन सा सूत बैठा नै उसे कै सिर में मारो, जो सा बच जाएगा अपने आप तो चल लेगा। अरे यार, एक कम तै कम एक आधा तो मन मिला के बात कर लिया करो, किसे के विचार ना मिलते इस ढूंढ में। फिर इनते मन्नै कही है के, मेरी गेला विचार मत मिलाओ, ढंग से बात तो आप ना करते, गलती मेरे में लिकड़ जा है। देख ले भाई, मेरी सुसरी रांड हद कर रही है, मड़ी भी जबान नीचे गिर दियो तो। मैं न्यू कहूँ, चाहे इस घर में 1 करोड़ रुपया की आमदनी हो, जे विचार नहीं मिलेंगे, हरदम जूत बाजता रहेगा, तो एक अठन्नी की बरकत कोनी होवे, तो काम बनने की दूर गई बात है। मैं न्यू कहूँ, ये जे सारे भोंकें तो कम तै कम तू तो अपना एक सहन शक्ति बढ़ा, सुन लिया करे, एक कान में को सुन ले, दूसरा में काढ दे। तू भी इनके गेल्या बांगड़ ठाए खड़ी हो जाए, कुकर काम चलेगा? ये सारे रूल रेगुलेशन सब किमे मेरे ऊपर लागू हो के? तू भी मेरे तै आके सुणान लग गया। नीचे कहवै उनने, अर के कहवै तू आगे हो ली उनके। आगे तो कोनी होंदी, लिम्मी खींचू हूँ, ना तो आगे होवे ना तो उड़े लड़दी पाऊँ इतने नीचे मैं। न्यू तो मैं कित जाऊं? मन्ने के बेरा कित जाओ, तू भी अपने घर क्यां का ए है। कित तो हूँ घर क्यां का? यार जी, जो हक की बात सै वा तो मैं कहने लग रहा हूँ। क्यां की हक की बात कहवै तू? वो छोरी ने समझावे तू, उन्हें बोलण ती का कोनी बेरा। नेक में भाभी लागू मैं उसकी। अरे को दिन की है, क्यां खातर जूते हाँ, लगाओ, ब्याह को दिन की, इतने सर फोड़ा तो फड़वाए जा, चली जागी फिर। ये बात कहवै तू तो। एक काम कर ले, चाल, क्यों दुखी हो रही है फिर? चाल, चाल आवां थारे घर नै आज। तो नू कोन जाऊं मैं, जाऊंगी तो रुक के ना आऊंगी फिर एक आधा दिन। रुकण का तो टाइम कोनी यार। हाँ बस, रुकण का तो टाइम कोनी, धंधा कर दी थमने, वो भी आया कोनी होंदा मेरा, और चली जाऊं तो थारा काम करेगा कौन फिर? मैं न्यू कहूँ धानां घास पाड़ना है, ओड़ा मजदूर लेके जाऊं, एक एक दिन के 600-600 रुपये ले हैं, इसे धान होंगे कल ये। मेरे पै कोनी हो खेत का अर घर का दोनुआं का, ठीक सै? तेरी माँ अर तेरी बाहण इसी बलड़ी भी कोनी अक मैं खेत का कर आऊंगी तो घर का होया पा जाएगा मन्नै। तो सारयां की बात होंगी किमे जिद्दे बात सलग लगेगी। इब तू न्यारी कूदेगी अर वो न्यारी कूदेगी तो किमे बात कोनी बणै। इब यो एकला आदमी रह गया, यो कच्छा पहर हांडी जाई ओड़ै खेत में। क्यों, लगा लेगा दिहाड़िये नै गेल्यां? बस तो फिर या खेत आली सारी बरकत उड़ै ले जाएंगे ये कमाई आले, तो हम हांडी जाइयो धक्के खांदे। सारे बळ ना मार मेरी ए है, ठीक सै? घर के ही मन्नै सुणान लाग रहे हैं। मेरी माँ भी मन्नै कहन लाग रही थी अक ठीक सै बेबे, ब्याह पाछै तू तो उनकी होगी, उननै की सोचा है, तेरी माँ बेशक मर जाओ। कित्ते कोनी मरदा नू कोए, अर जे तू चली जाओगी ना तो कित्ते नै तू उसके सांस रोक दी। अब बस ये बात है तेरी, ठीक सै? तू भी कोन्या मेरा। तो कहण तो लग रहा हूँ, फिटवा ल्याऊंगा तन्नै। इसी तू 4 घंटे रही, इसी 20 दिन रही उड़ै। 35-40 साल की होण नै हो रही है, बालक को रह रही तू। हाँ ताई, आप कैसे? बहू कोनी दिखदी, कड़ै है? बहू तो ताई सिलाई सेंटर पर जा ली। अच्छा रे, मैं तो आई। आए तो थोड़े लेट होगे। हाँ, मैं भी न्यू सोचूं थी, मैं इसनै मशीन सिखा देंदी, या भी बिक जा उसकी गेल्यां, फिर आज जाए ली तो। वो ताई शिफ्ट दो हो जाए हैं, और उस चक्कर में उसनै जल्दी जाणा पड़ा सवेरे बखत पे। न्यू था बेटा, आगे गाल कोनी खुआवै रे, किमे सीख जा रे, ज्यां मारी आई थी मैं तो बहू धोरै। ताई, वो तो मैं कर ल्यूँगा बात, कह द्यूँगा कोई बात नहीं, लेट आई तो भी किमे बात नहीं। चल कह दिए, मेरी ताई आई थी। जोर ला के कह द्यूँगा, बढ़िया तरह सिखाई दी, ध्यान दे के नै। ठीक है बेटा। हाँ, न्यू बता, पढ़ाई पढ़ूई कितनी कर ली गुड़िया तन्नै? भाई, पढ़ाई तो फाइनल ईयर है, हो ही जावेगी इस साल। अच्छा, अच्छा। चलो, न्यू है, सिलाई सीख जा नी, तो भी अगला न्यू कहणी जो, जे बहू नै सिलाई भी आवै सै, है नी? और रे, आजकल सिलाई महंगी हो रही है। काम सारे सीखणे चाहिए, करो चाहे ना, मेरा कहण का मतलब है। दूध वाला भी सिखाई दिए, कदे इसनै धार काढणी कोई नी, और भैंस रख दे और फिर मुश्किल हो जाए, है नी? कोई बात कोनी बेटा, काम तो मैं सारे सिखा दूँ। एक बात बता, इसका रिश्ता करवा दूँ तो ताई? अरे रिश्ता, चल बेटी, मैं आऊँ। ठीक। हाँ। ये तो हो ही रही उम्र भी इसकी। हाँ, उम्र तो हो री, करा दे फिर, कोई सुथरा छोरा है, ढंग का है तो करा देंगे। मेरी नज़र में एक बहुत बढ़िया रिश्ता है। हाँ, बता। 10 तो किल्ले आं उसके। अच्छा। और सुथरा छोरा है। हाँ। और अच्छा पढ़ रहा है। नौकरी कोनी लाग रहा के? नौकरी मान ले पेपर तो देवै सै, कुआं कुआं सूत बैठ्या अर बैठ्या। बालक सही होणा चाहिए, ऐल बैल में नहीं होणा चाहिए, कदे फिर छोरी की माटी कुट जा। ओहो ताई, इसी जगह पे मैं क्यों कराऊंगा? मैं तो इसा देखूंगा नी, कल नै मन्नै भी कोई समस्या नहीं हो, न्यू कहेंगे उसनै कराया था। ठीक है तो बेटा, आजकल जमाना ऐसा है, दिखे किमें, कहवै किमें, पावै किमें। अर तू तो स्याणा है। अर भाई, टेंशन तो मन्नै क्यों, तेरा ताऊ तो है कोनी, थारे बरगे करवा देंगे रिश्ता। Our new तो ले प्रदीप और भी हैं, फिर रिश्ता तो बाहर के ही करवाया करें हैं। या तो सही ताई। हाँ। बाकी मैं उसतै बात कर लूँगा। कर लिए। हैं। और शाम नै मैं घर कने गेड़ा भी मारूंगा। आज? और के? अच्छा, फिर आज ही भाई घर आए ना शाम नै। घर आए होगी शाम नै तो। हाँ, और उस बहू नै भी पूछ आइए मशीन की, वा बुलाओगी जब आ जाएगी छोरी। फिर ठीक सै, मैं कदे मंदिर में धोक मारण जाए खड़ी रहे तो। ना, किसे नै कही थी, एक पंथ दो काम है, हाँ। काज है, हाँ। हैं? तू रिश्ता वाली बताइए और मशीन वाली। हाँ, दोनों कर देंगे। ठीक बात। जाया, काम अच्छा जाओ था के ड्यूटी पे। यो तो मोस्ट इम्पोर्टेंट है, बहुत जरूरी सै। मैं तो लेट हो गया भला के, मैं बात नहीं, फिर लेट भी कोई काम खतरे हो, हाँ, है नी? रुक जा, न्यू आगे आगे ना भाजै। अरे तो सुणदी कोनी तन्नै? मैंने सारी सुणा है, बोल। घणे दिन हो गए तेरे पीछे पीछे घूमती आणा, अर तेरा कद काम कोनी आई, तेरा दुख सुख सारी आणा तेरा साथ खड़ी रही। तू तेरी फैमिली तै नाराज हो सकै, लेकिन मेरे तै ना होण दूं तन्नै नाराज। मन्नै तेरे तै पहला भी कही थी और आज भी कहूँ हूँ, मैं तेरा बुरा कोनी चाहता। मेरी जिंदगी तो खराब हो ही रही है, अर तन्नै मेरा हर टाइम में साथ दिया है, अर मैं नू कोनी चाहता कि तू मेरे घर में आके अर उन गंदे आदमियां के बीच में रह के अपनी जिंदगी खराब करे। इंसान कोई अच्छा या बुरा कोनी होता, उसके कर्म होया करे अच्छे बुरे। अर मन्नै उनतै लेणा ही के है, जब तू रह्या और मैं रही। बावली मत हो है, जब एक घर में सात आदमी रहंदे हो ना, तो वे इकट्ठे बैठे भी गए, इकट्ठे बोले भी गए, खावे भी गए, तो उस संगत का असर तो पड़या ए करे। मन्नै ना बेरा, मन्नै तेरे गेली ब्याह करणा है, तू एक बार हाँ तो कर। तू बावली क्यों हो रही है? मन्नै तेरे तै कै बार कह ली, उस घर में रह के मेरा ही कोई काम कोनी होण लाग रहा, कोई रास्ता दिखा खुला? बेरा है क्यों? क्योंकि उस घर में है ना, इसे इसे मनहूस रहण लाग रहे हैं, जिन्नै देख के मैं ही राजी कोनी। जिंदगी अपना आप ठीक हो जाएगी, जद तू और मैं सच्चे तन मन धन तै एक साथ रवांगे। तू शादी खातर हाँ तो कर। यार, तू क्यों उल्टी जिद्दी बांध के बैठी है? मैं उल्टी जिद्दी ना कर रही, और मन्ने और कुछ ना सुणना। मन्ने सुणना है तो बस शादी खातर हाँ सुणनी है। तो मैं इब्बे तो कोई जवाब कोनी दे सकता, मन्ने टाइम चाहिए थोड़ा सा। ठीक सै, ले ले थोड़ा टाइम। हाँ, सोच के बता दूंगा मैं तन्ने। ठीक। ठीक है। पंछी कितने क दिन उडारी मारेगा नील गगन में, तन्ने तो मैं काबू कर लूंगी। अरे कोई दिक्कत कोनी फिर, जे तेरे पसंद है ना, और बढ़िया परिवार बताओ, हाँ तो मैं आ जाऊँगा। हाँ, कोई दिक्कत कोनी, भरोटी भरोटी लेणी मन्ने तो। कित्ते जाण की जरूरत कोनी हो भाई। ठीक है सुनील, क्यां तै? क्यां तै के? जड़े भी तू जावे ना, ओड़े टाल हो है। किसी बात बोलण लाग रही माँ? और है, सतीश के गेला मैं जाऊंगी, मैं देख के आऊंगी। यो सतीश कौन आएगा बे माँ? जीत आला, और कौन है? बढ़िया रिश्ता बताया था। पागल तो कोनी होगा वर्मा यो, बड्डा सै इस घर का, अपणी बाहण खातर बढ़िया छोरा देखेगा, पर ना, तन्ने तो उस जीत आले पे भरोसा सै। तू घणी स्याणी ना बणे। के सा काम तू कहवे, तू जड़े जावे, वो काम बणे है, और जड़े तेरे दर्शन हो जा। के बणा राखी हूँ तमने मैं, हैं? मनहूस है। क्यां की मनहूस है? ढूंढ तो कोनी पड़्या, दब के तो ना मरे तम, मनहूस है। पड़ जाएगा, एक दिन यो भी पड़ेगा, और नहीं पड़ेगा ना, तो इसका ताला भिड़ेगा। तसल्ली रख्या कर, भरोसा रख्या कर, इसकी बाण सै, न्यू कोनी, धक्के कोनी देणे उसके। कोई ढंग सिर का टाबर देखेगा जब तो ब्याह होगा। हाँ, यू तो ब्याह होगा, फिर किते रिश्ता होवे भी, जड़े तू कह दे और यो जावे, ओड़े बात पक्की होई है कदे? 20 जगह जा लिया। मेरी बात सुण ले बे माँ, छोरी नू कुआं में धक्का देण ने कोनी, किमे ढंग सिर का परिवार देख्या जा है। नू तो सै कोनी के गुड्डा गुड्डियां खेल सै, तड़कै टाल कर द्यांगे। तेरी माँ तो न्यू सोचे है, चट भी मेरी रह जा, पट भी मेरी रह जा। कोए सुथरा ए देखिए, जे छोरे में कमी पागी ना, तो जिंदगी भर का उलाहना मेरे खातर हो जाएगा यो। डट जा काली नागणी, तू डट जा। तू जिस दिन की इस घर में बड़ी थी ना, तेरे पैर टिके थे, एक भी काम सोळा होया के? सारा घर मोधा मर गया। और तेरा नहीं यकीन हो ना, तो सारा गाम राम ने पूछ ले। रासा हो गया करड़ा यो। अरे कोए बात हो, कोए लड़ाई झगड़ा हो, अरे दो आदमी बैठ के उस बात ने सुलझांदे भी अच्छे लागे, या कुत्ता बिल्ली आली लड़ाई। तने बेरा है कोनी, हैं? बात के है, बेरा है कोनी तने? के बात समझूं मैं? ले, तेरे कोनी समझ में आवे, चाहे तो इस घर में कुण सा मर जाएगा, और क्यों? मेरा नहीं समझ में, मैं समझा दूं। बात या है अक मेरी सुहाण कोनी इस घर में, या नू सोचे है कि इसके कुआं ही धक्के लागे या लिकड़े ही घर तै बाहर। अच्छा, फिर जांदी क्यां तै कोनी? बाट क्यां की देखे है? मैं तो दिन रात भोंकूं हूँ। ब्याही आ रही हूँ। हाँ। ब्याही आ रही, नू कोन जाऊँ। यो तो चाला हो गया। हाँ। ब्याह के ल्याए थे, हमने न्यू कोन बेरा, हम बहू ल्याए थे, हमने न्यू कोन बेरा था, बोई ल्यावांगे, नास की टाटी। क्यां की बोई? क्यां की बोई? खत्म होणे, हैं? क्यां की बोई? तेरे पाछे एक भी काम बण्या? तू ध्यान मार ले, जमा कंधे कुआंधे बस्या करदे गाम में, रुक्का था, चौधरियां में नाम था। अरे मैं क्या कर लिया? ये मन्ने इब खत्मा में गिनती होवे हमारी, कदे धूम धड़ाके तो बस्या करदे। सुण लिए होंगे तेरी माँ के प्रवचन, तेरे सामने भी इतनी बोलण लाग रही है। न्यू देख पाछे तो मेरा क्या हाल करती होगी। ये मन्ने न्यू बता दो, मैं कौन से कुएं झेरे में पड़ूं? माँ, सुहागां आला जोड़ा किधर है? के करेगा इब उसका? अरे फांसी खाऊंगा यार, या कोए जिंदगी है साली, घर में कुआं ही बड़ ल्यो, ये बात पाओ तारी। अरे एक आधे तो समझो किसे ने। हाँ, खा ले तू तो फांसी। तू मर गया ने, पूरी जिंदगी भर जीण नहीं देगी, खागी अपने लोग ने, खागी मेरे छोरे ने, बस लेण दो मन्ने किते। मैं थारे आगे हाथ जोड़ू हूँ, अरे इस घर में शांति ने बड़ लेण दो। फिर तू क्यों खा फांसी? फांसी तो खाण आले ने खाणी चाहिए, उसका तो याद नहीं शायद है। के चाहवा तू? हैं? चाहूं के हूँ? बेरा सारा ना है। की मैं के चाहूं? तू रुक्के मार मार खावे, ठीक सै, वो भरपाई भी कर रही थी, तेरी सासू रोण लाग रही थी मेरे धोरे बैठ के ने। अच्छा। तो स्याणी बणदी हो। हमारा घर का नाश हो लिया, किसे आगे कहूं भी ना। तन्नू क्यों कहे है? गाम वाली कंधी हांडे है। हाँ। क्यों कि ना कंधी, मैं गाम आगे कंधी हांडू। कौन है? गाम की रूह बिटोड़े बता दे हैं, जौन जिसा गाम में बसा ना, सबने बेरा है, इब इनका घर में के सबने बेरा फेर, बहू कितनी काम चालाक हो ले। यो नाश तेरा आया पाछे होया है, सुण गया? सारे गाम में चौधर थी। तो मन्ने क्यां की बैठ दी थारी चौधर? लाग रही मन्ने सुणाण तू। ये बोले ये सब एक में टोटे में गया। तो टोटे में गया तो कमाओ अपने। हाँ। मेरा दूसरा काम घर का करण लाग रही हूँ मैं। कौन सा काम हाथ लागा, बनता तो कोनी, छोरा नौकरी लाग जा रही मन्ने। हाँ? अच्छा, नौकरी का फार्म मैं पड़ेगी उसके? का फार्म कोनी पड़ाई? कल मुई तेरा हाँ, कल मुंह देख लिया होगा नौकरी देने वाले ने मेरा। मेरी तो नौकरी कोन दी। मैं न्यू कहूँ, मेरा बरोबर ना बोले। बोलवा, हाँ। तू धक्के तो मरवा है। स्याणी बणदी हो नहीं। देखिए ना, तू चली जा, अगर तेरे छोरे की गेले, तेरा मुंह देख के दे देंगे नौकरी वे। ए, मेरा मुंह देख के, मन्ने तो घणे सुथरे सुथरे जामे थे, घणे पढ़ाए थे, रहन दे ने। सिखाए थे। मन्ने के बेरा म्हारा एक नाश करण आली आ जाएगी। अर कदे नी सोचा, छोरा तेरे कानी है, मेरा बेटा मेरे कानी है, फालतू ना बोल्या कर। भाई, के बात, आड़े क्यूकर बैठा मुंह लटकाए? बेबे, बैठ्या हूँ रे, दिखदी कोनी भीतर रामायण चालण लाग रही। के बात भाई, किमे बात भी होई होगी? ओ के था बेबे, भूख लाग रही होगी तन्ने, गर्मा गर्म परोठे बणन लाग रहे हैं, जा खा ले। भाई, परांठे तो खा लिए थे उस दिन, जिस दिन तै भाभी आई है। अर माँ ठीक कहवै है, किमे गलत ना कहंदी। जिस दिन तै आ रही है, उस दिन का एक भी काम बण्या किसे का? सारे कामां में न्यूए आवै है आगे तागे। एक बात बताऊं लाडो तन्ने, तेरा ध्यान सिर्फ पढ़ाई में होणा चाहिए, हैं? अर छोटी है तू, इतने बड्डे विचार ल्याणा आच्छी बात कोनी बे। ब्याह थ्या हो जाएगा तेरा, अपणा उड़ै घर नै संभाल लिए, उड़ै कर लिए जो भी तन्ने विचार विमर्श जो भी, अर अच्छे विचार सैं तेरे, ये रहोगे ना तो दो दिन सुथरा तेरा घर भी बसाया जाएगा, ठीक सै? या उरै टेंशन है, अपने आप संभाल लूंगा मैं। भाई ठीक सै, तन्ने तो उसकी साइड लेणी है। ठीक है बेबे, मेरा जी जाणै है जिसकी साइड ले रहा हूँ मैं, तो इस चक्कर में फंसी के नहीं हो ना, फंस जाओगी ना जिद आपे बेरा पड़ जाएगा। आ घर गृहस्थी क्यूकर चाल्या करे है। छाती फूक राखी है, करण नै नी, धरण नै नी, बोलेगी बरोबर। के बात माँ, क्यों सारा दिन जूत बजाए राखै है? हाय, मैं के जूत बजाऊं हूँ? जूत तो वह बजावैं हैं लोग लुगाई, आगी के तो। अर माँ तन्ने बेरा है जिसी मनहूस है, खामखा ही माथा मारण आली बात होवै है। बेटी, मन्ने न्यू बता दे, थारे पालन पोषण में मन्ने के कसर छोड़ी थी? दिन रात गंडे ढोए थे, जद यो घर उरे लगाया है। माँ, इब इस बात का किमे इलाज सै? तन्ने सारी उम्र हो गई या कहंदी नै, अर किस तै सुणावै है? वा ना सुणै तेरी, चाहे कितनी सुणा ले उसतै। ए, या कोनी सुणै, मैं सुणाऊंगी इसनै। मेरे भी किमे सपने थे, मन्ने न्यू सोच्या था, बहू आवेगी, बहू का अच्छा पग फेर होगा, बिगड़े काम बनेंगे। फिर इसने, या तो इसी बहू आई, म्हारा तो घर का सत्यानाश ए कर दिया, दूणे ठाण में बिठा दिया इसने तो। माँ, जरूरी नहीं है कि हर बहू का पग फेर हो, किसे किसे निरभाग का ना घर में उलट फेर भी हो जा करे, अर या निरभाग अपणे पल्ले लाग गई। कोई बात कोनी, इसका भी लिहाज सै मेरे धोरै, चाहे तो इसनै आड़ै न्यारी बिठाऊंगी, नी इनका घरां भेजूंगी। मेरे परिवार का मैं नाश होंदा देखूं कोनी मेरी आंख्यां के स्यामी। बे माँ, एक तो पढ़ाई का प्रेशर, अर ऊपर तै बस में आवै इतनी भीड़ उसमें, अर जे इब किमे बणा राख्या है तो खाण नै दे दे, अर नहीं तो मैं आराम करूँ हूँ। सुण ली तेरी राम कहानी। थामनै तो ये दुख भरी बात है, राम कहानी लागै है। चल, ल्याऊँ हूँ रोटी घाल के नै। आ, किसे नै कही थी, बांदी आपके पैर तो धोवै कोनी, औरां नै नुहा के सुआए जा। पहली चाह की घूंट पीऊंगी, फिर देऊंगी रोटी घाल के नै। नजरों ने तुझको चुना, ढूंढे खुद को है जगह। मुसाफिर हूँ तेरे प्यार का। कित रह गया था? कितना टाइम लगा के आया है? घर ना बाइक कोनी थी, वो लाड साहब लेके जा रहा था, अर वो तो शुक्र मना आ गया, नहीं आड़ै बाटें देख कर। अच्छा, आज तन्नै मेरी खातर साधन भी कोनी मिले। मैं इतनी दूर तै चाल के आ रही हूँ तेरी खातर, अर तू तेरे गाम का लोहा होके भी ना आ सकता। अरे तो इब आ गया नहीं। के आण में आया है? हद होगी भाई, आए बाद भी मैं रोले रह गए तेरे। रोले कोनी, मन्नै आधा घंटा हो गया सही वेट करते हुए नै। पर मैं कितनी बार करण लाग रहा वेट। कद करता है? ए, झूठ बोल रहा है, शर्म आनी चाहिए तन्नै थोड़ी बहुत है। कदे वेट करया है तन्नै? बल्कि मैं ही तेरा वेट करूं। तो ठीक सै, तन्नै वेट करया, मन्नै वेट करया, बात तो एक ही है। अच्छा। और? फिर क्या सोची तन्नै? सोचा तो मन्नै बहुत है, फिर मेरा है ना दिमाग में एक ए बात आवै है, घर क्यां का गलत करना ठीक कोनी यार। हैं? इब के गलत हो गया घर नै? गलत तो है यार, पापा जिस तरीके का ब्याह करण लाग रहे हैं, घर क्यां की इच्छा मारण लाग रहे हैं, मन्नै या चीज ठीक कोनी लगदी। क्यां तै ठीक कोनी लगदी? घर नै बात कर ले, तेरे तै बात ना होती तो मैं कर लूंगी तेरी माँ तै बात। पागल है के? के कह के लेके जाऊं तन्नै घर नै? तू न्यू कर, भूल जा यार मन्नै। तेरा दिमाग खराब है? इतना दिन मेरे सेती टाइम पास करया करता, हांसै किस बात पे है? कितनी सीरियस बात है? हांसूं तो मैं नू हूँ, एक बार शीशे में मुंह देख अपना। देख राख्या है मन्नै शीशा। हाँ, देख राख्या है। गाल खुद पाड़न लाग रही है, मन्नै कहवै। मजाक करूं था। तेरी मजाक करण की आदत छोड़ दे या, फायदा में रहेगा। या तो कोन छूटै। और लोगां की ढाल भूसा थोबड़ा करके मेरे पै तो कोन रखा जा। तू इस तरीके के मजाक है ना, मेरे गेल ही ना करया कर। तू इस तरह बोला, मेरा जी निकल जाए। ओहो, कोनी काढूं तेरा जी, चिंता ना करै। फिर कद का प्लान है? कद का के मतलब होता? वो कहावत सुनी होगी, कल करे सो आज कर, और आज करे सो अब। कुछ कोनी, ये फालतू के पाखंड हैं, इतने तामा झामा जचाओ, बाद में के का के होगा, किसनै के बेरा है। जो कुछ है आज में। मतलब? मतलब तो तेरै जद समझ में आवैगा, जब ठिकाणा पे पहुंचांगे। बैठ गेल, पहलां तेरे पे सूट दुआणा पड़ेगा एक। के दिक्कत होगी? क्यों सर नै पकड़ी बैठी है? दिक्कत का ना बेरा तनै, आ गया धक्के खा के नै। कित जाऊं? कित जाऊं? बोलण के टाइम पै तो लिकड़ जा घर तै, दो बात बोलनी पड़ जावे की माँ ती। एक बात बताऊं, नू बोलदे बोलदे एक दिन गुस्से में किसी न किसी का सर पाट जाएगा, अर फिर रोई जाइए कूणा में बैठ बैठ के। पाटा तो मैं बांध रही हूँ, मेरा ही पाटैगा, थारा ना पाटै सिर। थारा के पाटा था यार? तू भी माँ भी दोनों एक दूसरी नै सुणाण ला रही, पता है, बीच में मैं तेरे ती किमे कह दूं या फिर माँ ती कह दूं, भूंडा तो मैं कुहाया ना। तू बोले ना तो मेरी बोलण की जरूरत ना पड़े, तू तो बोले कोना ना, तू तो लिकड़ गया बाहर। सै कुत्ते जितनी कदर तेरी घर में। मैं तो कुत्ता भी कोन समझ राख्या। कुत्ता नै दो बखत की रोटी तो बगा दे कोए, अर खा के बेचारा एक आसा टाइम पास तो कर ले। अरे मैं तो ना तो टेम सर मन्नै टुकड़ा, अर ना मन्नै कुआं टेम तो कुआं कोल बोल बतला। अरे कुआं ढंग सर बोल रहा है तू? अरे तू है शर्मा ले। क्यां तै? मैं क्यां तै शर्मा ल्यूं? मेरे तै बोला कोए प्यार तै, जो मैं प्यार तै पाऊंगी तनै। ठीक सै तो एक काम कर ले भी, खानदानी लठ धरया पाछै लै किसे कूणे में, उसनै काढ दे साळा नै। अर जब भी घर में आऊं ना, बिना बोले टकण्यां पै को मारया कर, बढ़िया काम हो जाएगा। इसे संस्कार ना दे रखे मेरे घरक्यां नै, ठीक सै, पर कदे मेरे ती पनौती भी ना कही, मनहूस भी ना कही, जो चीज मन्नै आड़ै सुणन नै मिलै है। क्यां की मनहूसियत फैला दी मन्नै? तेरा भाई नौकरी ना लाग्या, इसमें मेरी के गलती है? अरे फिर मुझे कह दे तेरे ती दो। क्यों? क्यों कह दे हैं? वो टेस्ट मन्नै पाड़ कै आणा था क्यों का? या जो क्यों है ना, यो शब्द क्यों, यो किसे परिभाषा का संदेश नहीं है, यो संदेश है सिर्फ लड़ाई का। मन्नै ज्ञान ना दिया कर, ठीक सै? मेरे घरक्यां नै मेरे ती भतेरा दे रख्या है, तेरे घरक्यां नै दे यो ज्ञान, ताकि वे बोलना सीखें। तो म्हारे आळां धोरै भी ज्ञान भतेरा है। क्यां का ज्ञान है? थारे आळां तेरे ती ज्ञान दे रख्या, तो कौन सा मानोगे, नू बता दो। या तो फिर मैं इस घर नै छोड़ के लिकड़ जाऊं। मैं तो कहंदी कोनी तू चल्या जा। फिर तू छोड़दी भी कोनी, आड़ै पैंडा भी कोनी छोड़ै मेरा। तो सुणे जाऊं के मैं, सुणे जाऊं के, दबे जाऊं के इनके बोलां नीचे मैं? मैं सुन लूंगा। वो तेरी माँ का फोन आया था, वा बुलावै सै, जाया एका दिन। क्यों आड़ै तो दड़ दड़िया कर रही बिना बात का। हाँ तो कह दे तेरी माँ नै, मैं तो तैयार बैठी हूँ। दो दिन तो सुख का सांस होगा, पैंडा छूटेगा थारे तै। तन्नै एक बात कह दूँ, जिस दिन कौन सी कहाणी बन गई ना, तेरे धोरै रोणे के सिवा और पछतावे के सिवा किम्मे नहीं होगा। कहाणी मेरी वजह तै ना बणै, मेरे धोरै किते लिख के ना ले ले, वा कहाणी भी तेरे घरक्यां की वजह तै बणेगी। तू मेरे घर का सदस्य कोनी के? तू मन्नै तो मानते ही कोनी तो मैं। क्या? तू मन्नै अपनी नहीं मानता, तेरी माँ मन्नै इस घर की बहू नहीं मानती। फैमिली आईडी में मेरा नाम नहीं, राशन कार्ड में मेरा नाम नहीं। 5 साल हो गए मन्नै इस घर में आई नै, बता दे क्यां में अपनी लागी तमनै मैं? जरूरी कोनी होंदा कि वह घर के सदस्य हो हैं जिनका रिकॉर्ड में नाम हो, दिल में भी जगह होनी चाहिए। ना तो मैं किसी के दिल में और ना मैं कागजां में, मेरी तो कोई कदर सै कोनी इस घर में। ठीक कोन चढ़वाई कागजां में तू, अर मन्नै कोन चढ़वाई, क्यों? आधे की हकदार नहीं बण जा रे। देख्या पेट पाप, मैं तो नू सोचूं थी, नू कह दिया करते, मैं बणदे कोनी, टाइम कोन लाग्या है, जरूरत कोनी पड़ रही, थारा तो पेट पाप चल रहा है, अक हकदारी। मेरी बात सुनेगी, साचली ना कुहावै, हैं? के कहेगी, के कहेगी साचली तू? तू बांझ भी है, हैं? तन्नै जाम्या कोई भूंड लग भी। 5 साल हो गए ब्याह नै, कहणा कोन जाऊं थी, फिर कहणी पड़ गई आज। देख ले बे, सुन ले तेरी माँ के बोल। हाँ, सच कड़वी लागे ना। ए माँ, किते नहीं आड़ै शत्रुघ्न पैदा करणा ना हमनै, ठीक सै? क्या करे? वहाँ तो बड़सर भी बोल लिया कर तू। अरे हर बात में तू कमी काढै। कमी? ले, कमी कोनी है, तन्नै कोन दिखदी? आ तो घेटी में गूंठा दे दे मेरे, मार दे मन्नै। हाँ, बढ़िया। ये दिख रही इसकै। या घेटी में गूंठा दे देगी, जेल में चाकी मैं पीसूंगा, नू। हाँ, भाग आली ले आओगी कोई, मैं तो निर्भाग सूं, पनौती हूँ, मैं तो मनहूस हूँ। डट जा। ले आइए, जिसका पग फेर इसा पड़े इस घर में, थारा काम नू चोटी लग जा जाके नै। मैं नू कहूँ, एक तो ना बोल्या कर बराबर है, खोट ना खोट समझ्या करे। क्यां का खोट है? शर्म तो कोनी आंदी, बहू छोरे के कमरे में पट दई आगी तू। क्यों? क्यों कहती? ओहो, तेरा घर, बहू छोरे का कमरा तेरे बाप ने बनवाया था, मेरे खसम ने बनवाया था? म्हारा है सारा ढूंढे, आगी समझ में? तो मन्ने क्यों ल्याओ थी, मैं तो थारी कोन्या। हाँ, एक यो बेड दे दिया तो तेरा कमरा आ गया। ओ माँ, डट जाओ, आ डट जाओ, बस लड़ण दो। इसने डाट ले, हाँ? मैं तो डटे रही हूँ, तू आकर कलेश करवाया बीच में। अरे ओ भागवान है। जबान है, एक हाथ की कुकर बोल्या। ये फिर जाके बाहर। फिर रहण कोन देंदी इसने कह, बढ़ते कलेश तो या छेड़े है। मन्ने क्यों कहवे है? रांडी रोणे रोण लाग रही। बड़ी भी आपस में सौ बतलावांगे, अब तू क्यों आई बीच में? फिर यो ये फैमिली आडी में नाम चढ़वा देगा के? चढ़वाऊंगी, तो नाम चढ़वाऊंगी, देखिए तू। अरे फैमिली बन तो लेण दो बटे, वो दो जने हैं फैमिली, फैमिली। हाँ, तो मेरे तो चढ़ा पहले, हाँ। अच्छा, तेरा चढ़ा कि मैं जान दे, छोरा के छोरी आपो चढ़ जाएगा। वो तो भगवान के हाथ बात से, ठीक से। लुगाई होकर भी इस तरह की बात बोले तू। बोलूं क्या था कोनी, लुगाई हूँ जदे तो बोलूं, मन्ने बेरा है। बेरा तन्ने। कह दे रे, चली जा गेट तै। तू ना जामिए, मैं जाम लूंगा। जाम ले फेर, तेरी माँ जाम लेगी। अरे तू भी बराबर घोड़ी हो जाए है, हैं? सींग में सींग फंसाने की कोशिश करा है। तो आई ना मौका टोंडे देगी साथ। किसकी कमी थी की? बोलूं थी इस तरह की मैं। अरे तू ऊंची बोलण ला रही, गाल लग बात जान रही, ऊंची नहीं बोली हूँ, काहे पाछे? हाँ, ठीक से, सारे सही है। एक मैं हूँ गंदा आदमी जो सबका गला मुंह लागता फिरूं, सबकी बात सुनता फिरूं। तो बात हो रही है, आज बात भी कह के चली गई वो मेरे ती। मेरी माँ ने कहो, ले जा मन्ने। माँ। जीवन साथी चुनना है ना, तो एक दूसरे के बारे में जानना जरूरी है। और मेरी तो यही ख्वाहिश थी कि मैं आपसे पहला बात कर लूँ। कोई बात ना जी, जो कुछ आपने पूछना है, आपके मन में जो भी है, आप पूछ सको हो। और ये बताओ, पढ़ाई पढ़ूई के करण लग रहे हो आप? पढ़ाई तो जी सेकंड ईयर है, और मेरी तो यही डिमांड है कि ब्याह के बाद भी मैं आगे पढ़ना चाहूँ हूँ, क्यों मन्ने नौकरी लागना है, अपने पायां पे खड़ी होना है। देखो, उस तो मन्ने कोई दिक्कत कोनी, म्हारे भी घर में सारे नौकरी लाग रहे हैं। मैं तो चाहूँ हूँ आप पढ़ो और नौकरी लाग जाओगे तो बढ़िया ही बात है। या तो है। और आपने किमें पूछना हो तो आप पूछ लो। ना जी, बाकी तो घरक्यां ने देख्या होगा, ठीक ठाक ही देख्या है जी। चलो, बढ़िया है। जो करेंगे घर के ही करेंगे। और कोई बात हो मन में तो इबे बता दियो। ना जी, किमें बात ना है मेरे मन में तो। आपके कोई झिझक रह रही हो? ना, कोई झिझक कोनी। होगी, होगी बात तो। हाँ, होगी बात। अच्छा, वो नीचे रुक के मारण लाग रहे हैं। चलो, ठीक है। देख लो के कहो है एक बारी। के पूछा था? भाई, पूछण ने के पूछा था? पढ़ाई के करूँ हूँ, उस बारे में पूछा था। बता दी फिर, और सही बताई होगी। हाँ, बता दी। और इतना ज्ञान तो सै मन्ने कि किस ते किस तरह बात करनी है। फिर नू कहता बोल है, जिसी मेरे गैल बात कर रही है, मन्ने नुए लागे है, उसके गैल भी नुए बतलाई होगी। मन्ने बेरा है किस तरीके तै बात करनी जावे, और थारे दिमाग में तो सारा दिन गुस्सा ही भरया रहे है, किसे घड़ी किसे तै प्यार तै बतलाना हुआ है। मैं नू कहूँ, ये ज्ञान मन्ने मत देवे, और मन्ने कोई बात सुनने मिल गई ना, अरे तो नीचे फेंक दूंगा तने। ठीक से भाई, यह रवे है दिमाग में 24 घंटे। बेटा, बांस वर्गी टांग आला, ऊपर आएगी बतला। तो नीचे सारी बात बता दी, पूरे के मैं न्यारी होंगी। एक बात बता मन्ने, तेरे घर तै कोई कोनी आया तेरे गेल? मन्ने बड़ लेण देंगे के तेरे घर ने? अरे मैं तेरे कल्ला ही नहीं हूँ, क्या है तेरे टेंशन ले रही है? मेरे तो टेंशन सच्ची हो, कदे वे घर तै ही निकाल दे दोनों ने। तू तो आगे की बहुत सोचा है। मैं सोचनी पड़े है आगे की। अरे चाल यार, क्यों और दिमाग ना पाड़िया करे फालतू में। अच्छा काम मन नहीं करया करते। माँ, क्यों इसमें छेड़न लाग रही है? इसमें सड़ांद उठ रही है इतनी तो। कड़िए नहीं सड़ांद, इसे का पानी पियो तामे। क्यों पाड़ गड़िया मायो? भाई। यो क्या कर लिया रे? क्यों दिखदा कोनी माँ के कर लिया? हाँ, दिखा जबे पूछूं। रंग ढंग ने देख के तो ऐसा लागे माँ जणो इन्हें ब्याह कर लिया हो। सही कह भाभी। सही तो कवे है, पर करे क्यों से? हम के मर गए थे? म्हारा मुंह माथा फूक देवा, हम करवा देवा ब्याह। 30 साल का हो लिया मैं, आज तक तो हमने नुए कोन दिखी के, अब मैं ब्याह जोगा हो रहा हूँ। अरे फिर चला रही थी बात है, ओ जा रे, तने जमाए तकाजा करया, लत्ता गेड़न हो रहा था हुए। हिब्बी भी कह दे, मैं पनौती हूँ, जा तो ब्याह ले आए हो ही ना, इसमें भी किते ना किते मेरा ही हाथ होगा। चुप हो जा। गठजोड़ा के भ्रमण नहीं कर रखे हो। आए, जमा शर्म तार के धर दी आजकल आली छोरियां तो, हैं? मैं तो देश में सुनया करती, गांव में सुनया करती, आज यो काम म्हारे घर में हो गया। अरे सत्यानाशी, तेरा बाप ए मरया था, भाई जीवै था, मैं जीऊं थी, इसका तो छोड़ जिकरा। के बात माँ, मैं मेरी मर्जी तै किमे करूँ कि ना करूँ? ये काल दी तो जिक्र चल रही टिंगरी के ब्याह के, हैं? आज यो माला घाल के ना टिंगरी की कौन सोचै था, हैं? तू लियाया, तन्नै मैं लियाई, इसके बारे में तो सोचण आला मर गया। हम सोचा हो जाएगा तो। कद हो जाएगा? टेम आओगा जद हो जाएगा। जद या पैर ठा जाएगी इसकी ढाल, जद टोंदे फिरियो। एक तो माँ फालतू मत बोल्या कर तू। सारी हाण देखण। जिसे भाई हो उसी तो बेबे नै होणा पड़े फिर। माँ, बात सुन ले, ये जिसे है नी, इन्हें उसे रहण दे, अर इनकी गेला तू मन्नै बदनाम ना करे। बदनाम के बेबे, जिसी संगत उसी रंगत है। मेरा तो दाऊं जुलूस काढोगे थामे। मन्नै बता दो इब, थाणी थोड़ी ले आऊंगी का सोण साण करण की वा। सही कह भाभी, तू है ना, दिमाग सटक लिया। एक भी मौका ना चूकिए ताने मारण में। मौका वाली कौन सी बात सै, नई बहू घर में आ री सै, हैं? अर देखिए, जोट के सुथरी मिल रही है दोनों की। अर तू कित की सै? छोरी, अपनी किताब ठा के अर जो काम सै ना वो कर ले। मन्नै जग्गा जासूस मत बणे। मन्नै तो दूर तै लाग गया माँ। लो तो रे। भाभी जो तैयारी कर लेना, लिया ना थाली थोड़ी, किमे सोण सामण कर ले, आड़े खामखा की बात लाग रे। बलवा तो दे मुंह तै, बेरा तो लाग जाएगा। बोल पड़े। आड़े की बोल रहा है, कित दूर की माँ पे भांप लूंगी, कित की है फिर तै। के बोलूं थारे गेली? थम तो आते ही जात तार ली मेरी। तू चाल अपने, देख ली इनकी तो बतेरी बाट। तू के देखेगा? देखूं तो इब मैं गी। आ जा। गोहा दिया उनके, नई बहू आई है। जाण दे, ना बर्दी में पूड़े फेंके, ना आग लगावे। हैं? मेरे तो घर में आग लागी अर तन्नै मजे आ रहे हैं। कोई बात कोनी। हाँ बोल, जद मैंने तेरे तै कह दी ना कि चाहे घर में कितने रिश्ते आ जाओ, कितना अच्छा आ जाओ, सब तै मना करूँगी। जब तक तू नहीं कहवेगा, कोई रिश्ता ना होगा। अर इब्बे तू मेरे धोरै फोन ना करिए।